तेरा संग फड़ेआ, दुख मिट गे नी ओ नाल सारे। वे जिन्ना तेरा संग फड़ेआ, दुख मिट गे नी ओ नाल सारे। वे जिन्ना तेरा संग फड़ेआ, दुख मिट गे नी ओ नाल सारे। जयकारा शेरां वाले दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। तो सारे जने बैठियो। अज्ज साढ़े विच परम पूजनीय, वंदनीय संत श्री खेमराज शास्त्री महाराज जी दा शुभागमन होए दा। उंदे मुखारबिंद विचों भी असें भगवान नाम संकीर्तन श्रवण करना। साढ़े विच नौजवान संत, संत श्री मनप्रीत दास जी महाराज, अज्ज इंदा भी शुभागमन होया। अज्ज असें इंदे कोलों भगवान दी सुंदर चर्चा, समें दा अभाव देखदे होए भगवान दे दो शब्द सानू सनानगे। इंदी आज्ञा आखा दे कि महाराज छोटा जेहा भाव तुसें सनाओ, आ मिल हारा वालेआ। इक स्टैप गाने दे बाद फिर महाराज जी उ'नेंगी समां दिंदे, क्योंकि अज्ज समां सारें गी थोड़ा थोड़ा जिन्ना भी महाराज जी दी आज्ञा होगी। श्री राधे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। संत भगवान की जय। आ मिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल आले वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। सभी बड़े भाव से ताली की सेवा करते हुए। थोड़ा माइक खोल दो, सरदार जी, सुनने का माइक। बाहू जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी। माला जपां तेरे नाम दी, आ मिल हारां वालेआ। माला जपां तेरे नाम दी। पहला मनका गुरु, मनका देवी देवते जिन्हां ने सिर ते छाया। तीजा मनका हरि नाम दा, तीजा मनका हरि नाम दा। तन मन चानन लाया, माला रट्टां तेरे नाम दी। आ मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। माला जपां तेरे नाम दी। माला जपां तेरे नाम दी। माला रट्टां तेरे नाम दी। माला रट्टां तेरे नाम दी। माला जपां तेरे नाम दी। श्री सतगुरुदेव भगवान की जय। थोड़ी जी सेवा ही, सेवा स्वीकार करो। आओ संत भगवान, नहीं माता, बाद गागे, बाद गागे। आओ संत भगवान अग्गें अस प्रार्थना करने हैं, अपनी वाणी दे नाल भगवान नाम कीर्तन श्रवण कराओ। जय श्री कृष्ण। ओम श्री राम। श्री नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम्। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। वराहपीडं नटवरवपुः कर्णयोः कर्णिकारम्। बिभ्रद्वासः कनककपिशं वैजयन्तीं च मालाम्। चन्द्रानुर्वेणुअधरस्तुते पूरयन् गोपवृन्दे। बृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद् गीतकीर्तिः। श्रीरामदूताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः कपिः प्रचोदयात्। नमो भगवते वायुनन्दनाय। स्वस्ति श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री वेदव्यासाय नमः, श्री शुकदेवाय नमः। बोलिए महाशक्ति चंपा शास्त्री जी महाराज की, बोलिए नारायण भगवान की। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। ओ जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल। ओ जय जय राधा रमण हरि बोल। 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 ओ जय जय राधा रमण मेरो राधा रमण। जय जय राधा रमण मेरो राधा रमण। जय जय राधा रमण हरि बोल। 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 वृंदावन बिहारी लाल की जय। परम पूज्य श्री सद्गुरुदेव भगवान की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। परम मंगलमय तात्पर्य अखिलेश्वर अखिल ब्रह्मांड नायक करुणालय वरुणालय, सब संगत के हृदय में बैठे हुए उस परमात्मा के चरणों में मेरा कोटि कोटि प्रणाम। पूज्य सद्गुरुदेव, नां बी अस नेईं लेई सकदे ऐ, सारें गी पता ऐ। हल्ले आह्ले शास्त्री जी, उं'दे चरणें च मेरा प्रणाम। मंच पर विराजमान संजय कृष्ण शास्त्री जी, उं'दे चरणें च मेरा कोटि कोटि प्रणाम, जि'नें मिगी सद्देआ। सद्दने आह्ले जो परमात्मा न, खाली निमित्त बनांदे। इं'दे कन्नै मेरी गल्ल होई, में महाराज जी हुंदे कन्नै गल्ल कीती, महाराज जी होरें उसलै गै फोन कीता, उ'नें आखेआ उसी आखेआ सद्दो। ते तुं'दी सेवा दे बिच आंदा ते मिगी किश बी निं ऐ। चलो, इ'नें याद कीता ते में आई गेआ। आओ, इक भजन, ज्यादा समें ते निं ऐ, होर बी बड़े सारे संत आए दे न। भगवान दी बड़ी बड्डी भक्त होई मीरा, गढ़ तोड़ दे बिच ओह्दा किला ऐ, 24 किलोमीटर दूर ओह्दा किला ऐ। तुस जाइयै दिक्खी सकदे ओ कि हां, समां। मीरा दी मां ते आखदी, "मीरा, अस राजपूत होने, अस राणे होने आं, ते जिसलै तू संतें दे बिच बेहियै नच्चनी ऐ ना, जिसलै तू संतें दे बिच बेहियै नच्चनी ऐ, ते साढ़ी बड़ी बेइज्जती होंदी ऐ। एह् दिक्ख, किन्ने मैह्ल माड़ियां न, किन्ने गैह्ने कट्टे न, कुत्थै छोड़ने? ते तू जेह्ड़ी लाइन पकड़ी मेरी ऐ, एह् अच्छी निं ऐ।" ते मीरा अपनी मां गी आखदी, "मां, मेरे हत्थें दी लकीरें च ना फकीरी कतोई दी ऐ, में फकीरी करनी ऐ। ते मां, मिगी ठाका निं करा कर।" ते मां आखदी, "साढ़ी बड़ी बेइज्जती होंदी, इक बेइज्जती होंदी अस राजपूत होने आं, इक बेइज्जती होंदी उस नीच जात जिसी तू गुरु बनाई लेआ, गुरु रविदास।" आखदी, "साढ़ी बेइज्जती होंदी ऐ, इक तू संतें दे बिच बेहियै नच्चनी ऐ, इक साढ़ी बेइज्जती होंदी, तू रविदास दी नीच जाति जिसी तू गुरु बनाए दा।" ते मीरा क्या आखदी? क्या आखदी मीरा? "मां, ओह् में अपने गुरु दी बड़ी प्यारी आं। परमात्मा कुसै दी जात नहीं दिखदे, परमात्मा कुसै दी पात नहीं दिखदे। अगर परमात्मा जात दिखदे ना, ते मिगी शबरी दी गला कन्नै नहीं लांदे। अगर साढ़े शास्त्री महाराज जात पात दिखदे, ते रशपाल गी ना कन्नै कन्नै लेइयै जंदे। अज्ज शास्त्री महाराज कन्नै बराबर जयकारा रशपाल जी दा लग्गा।" ते मीरा क्या आखदी कि मेरा गुरु गै सब किश ऐ। साढ़े शास्त्री जी होर बड़ा सुंदर इक भजन गांदे न, "मैं टुर जाना आए बाहर।" एह् ते मैं रोज सवेरे इं'दा अगला भजन लाइयै सुनना। मैं अज्ज बी सुनी दस्सा दा हा, महाराज, सवेरे जिसलै मैं उट्ठना ना, तुं'दे भजनां कोला शुरुआत होंदी ऐ। ते ओह् भजन केह् ऐ? मीरा केह् आखा दी अपनी मां गी? "ओ मैं टुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं टुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं टुर जाना माए हारे वाले दे नाल, मैं टुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं टुर जाना माए हारां वाले दे नाल।" सभी बड़े बाप, ताली की सेवा, श्री राधे। जय हो। हरि बोल। नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़। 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 ओ कोई वैद मंगा दे हारां वाले दे नाल। कोई वैद मंगा दे हारां वाला मेरा श्याम, कोई वैद मंगा दे हारां वाला मेरा श्याम। कोई वैद मंगा दे आले वाला मेरा श्याम। श्री राधे। श्री राधे, हरि बोल। सभी बड़े भाव से ताली की सेवा करें। नी सुन मेरी धीए बाबल तेरा आला भोला। नी सुन मेरी धीए बाबल तेरा आला भोला। नी सुन मेरी धीए बाबल तेरा अनजान। नी सुन मेरी धीए बाबल तेरा अनजान। ओ कोई वैद न जाने हारां वाला मेरा श्याम। कोई वैद न जाने हारां वाला तेरा श्याम। मैं टुर जाना माए बोरियां वाले दे नाल। मैं टुर जाना माए बोरियां वाले दे नाल। हाथ ऊपर। श्री राम। जांदी। ओ कुल नूं दाग न लांदी, हारां वाला मेरा श्याम। कुल नूं दाग न लांदी, हारां वाला मेरा श्याम। ओ मैं टुर जाना माए, आले वाले दे नाल। मैं टुर जाना माए, आले वाले दे नाल। नी सुन मेरी माए, बोरियां वाला मेरा साईं। नी सुन मेरी माए, बोरियां वाला मेरा साईं। नी सुन मेरी माए, तपड़ियां वाला मेरा साईं। नी सुन मेरी माए, तपड़ियां वाला मेरा साईं। ओ जग नूं तारन आइयां, बोरियां वाले दे नाल। ओ जग नूं तारन आइयां, बोरी वाले दे नाल। ओ मैं तैनूं आपे टोरां, हारां वाले दे नाल। ओ मैं तैनूं आपे टोरां, बोरियां वाले दे नाल। मैं टुर जाना माए, हारां वाले दे नाल। ओ मैं टुर जाना माए, हारां वाले दे नाल। वृंदावन बिहारी लाल की जय। बोलिए महाशक्ति चंपा शास्त्री जी महाराज की जय। तुस सारे धन्न ओ, एह् सारा बार्डर दा ऐ। ते मैं आखना बार्डर आह्ले, तुस धन्न ओ, जित्थै महाराज ने इन्नियां रौनकां लाई दियां। अज्ज मिगी पता केह् स्हेई होआ दा, इ'यां लग्गा कि शास्त्री महाराज दा समें होंदा ना, मैं शास्त्री महाराज दिक्खे दे ते निं हैन, लेकिन सुने दा, जिसलै मैं सुने दा हा ना, भला जि'यां शास्त्री महाराज जिसलै बैठदे हे, इ'यां गै मेले लगदे, इ'यां गै रौनकां लगदियां हां। ते अज्ज उ'ऐ दृश्य दिक्खने गी मिला दा ऐ कि शास्त्री महाराज साढ़े बैठे दे होंदे न ते इ'यां गै रौनकां लग्गी दियां न। मैं पैह्ली बारी इस आश्रम च आया, दर्शन कीते। इ'यां ते मैं इत्थूं रोड उप्पर बड़ी बारी गेआ, लेकिन आने दा मिगी मौका निं मिलेआ ऐ। ते शास्त्री जी होर साढ़े दर्शन करा दे हे ते आखा दे, "अंदर बैठो, चलो।" महां, "मैं कैसी अंदर बैठां?" दिक्खी दिक्खियै इन्ना मन खुश होआ दा, जेह्ड़ियां भगवान दियां अंदर विग्रह स्थापना कीती दी, दिल करा दा दिखदे रौह्चै, दिखदे रौह्चै, दिखदे रौह्चै, मतलब इन्ना मन खुश होआ दा दिक्खियै। तुस ते इन्ने लाग्गे रौह्चै, तुस ते कर्मे आह्ले ओ, बड़े कर्मे आह्ले ओ तुस। जेह्ड़े तुसें आले भोले शास्त्री मिले दे ना, कुछ निं पता इ'नेंगी। संतें दी मौज ऐ। मैं सुना दा, आखा दे इत्थै इक कमरा जेह्ड़ा जि'यां गर्भगृह होंदा ना, इ'यां थल्लै इ'यां अंडरग्राउंड बनाए दा। ते संजय भैया होर, संजय शास्त्री होर सना दे कि इत्थै महाराज गर्मियें दे दिनें बैठियै तपस्या करदे, पता निं किन्ने किन्ने चिर तपस्या करदे रौंह्दे बेहियै। ते सच्चें जि'नें जि'नें गुरु बनाए दा ना महाराज, उ'नेंगी सच्चें तुस धन्न, सच्चें तुस धन्न ओ। क्योंकि अगर कोई पूर्ण संत साढ़े जीवन च आई जंदा ना, ते साढ़ी पूरी दी पूरी जीवन दी काया पलट करियै रक्खी ओड़दा। अगर कोई संत करनी आह्ला आई जा, ते मैं पैह्ले बारी उस संत दे मैं अज्ज दर्शन कीते न अंदर बैठे दे। ऐसे संत ते तुस करनी लग्गे दे ओ बच्चो, धन्न ओ तुस। सानू एह् मानव दा देह मिलेआ हा, सानू एह् जीवन मिलेआ हा अच्छे सत्कर्म करने वास्ते। परमात्मा ने दित्ते सानू, कुसै गी 100 साल दित्ते, कुसै गी 90 साल दित्ते, कुसै गी 60 साल दित्ते कि जा कोई अच्छा कर्म करेआं, कोई शैल कर्म करेआं। अस केह् कीता? अस ते मोह माया विषय विकारें च फसियै बिताई ओड़े। इन्ना हिरख, इन्ना प्रेम अपने पुत्तरे कन्नै निं होंदा जिन्ना लास्ट च अपने पोतरे कन्नै पेई जंदा, पोतरी कन्नै पेई जंदा। जि'नेंगी मैं कुसै दी जूठ खंदे नेईं दिक्खेआ, जेह्ड़े इक दूए दी जूठ ना खंदे, लास्ट च उ'नेंगी अपने पोतरे पोतरी दे लाड़ां छड़दे दिक्खेआ, इन्ना मोह पेई जंदा। अपना जीवन सुधारचै, अग्गें वास्तै किश करचै। ते जेह्ड़े तुस सारे इत्थै बैठे दे ना, एह् कुसै वास्तै निं, अपने वास्तै करा दे। एह् जेह्ड़ी कमाई ऐ, इत्थै कम्म निं आनी, अग्गें जाइयै कम्म आनी ऐ। जेह्ड़े उस परमात्मा दा नांऽ भुल्ली गे, जिसलै उस परमात्मा दी शंका ब'री जाना, उसलै बड़ा रोना आना, लेकिन उसदे हत्था च रौह्ना किश नेईं। जेह्ड़ियां दो घड़ियां सानू मिली दियां उस परमात्मा दे नांऽ दियां, बंधुओ, लाई लैचे। कोई बंदा हा ना, आखदे कि हस्सना खेढना बी जरूर चाहिदा। इ'यै इक जगह जित्थै बंदा आनियै रोई बी सकदा परमात्मा दे सामनै, और इ'यै इक जगह जित्थै बंदा हस्सी बी सकदा। कोई बंदा हा, एह् साढ़ी गल्ल मैं तुसेंगी सनान लगा। कोई बंदा हा, ओह्दी याददाश्त बड़ी कमजोर हा। उसी ऐसा होआ, उसी उल्टी निं लगी पचन, उसी केह् लूज मोशन लग्गी। जेह्ड़ा किश खा, उसी पचे नेईं। जिसलै पचे नेईं ते दौड़ेआ डाक्टर कोल। डाक्टर गी लगा आखन, "डाक्टर जी, मिगी रुट्टी निं पचा करा करदी, ते मिगी कोई दोआई देओ।" डाक्टर आखा दे, "केह् गल्ल होई?" "अहें, मिगी रुट्टी निं पचा दी, में जेह्ड़ा किश खा करा करना ना, ओह् निं, बड़ी बुरी हालत ऐ।" डाक्टर होर लगे आखन, "इक कम्म करेआं, घर जाइयै पतली पतली खिचड़ी बनाइयै खायां।" केह् खायां? "पतली पतली खिचड़ी बनाइयै खायां।" आखन लगा, "डाक्टर जी, मेरा घर इत्थूं कोई 10-15 किलोमीटर दूर, ते में जाना पैदल, ते खिचड़ी मिगी, उप्परों मेरी याददाश्त कमजोर, खिचड़ी मिगी जंदे जंदे भुल्ली जानी।" डाक्टर लगा आखन, "इक कम्म करना, में तुगी लिखियै दिन्ना ते घर बी चेता करना ऐ।" आखा दा, "अ'ऊं खैरा अनपढ़, पढ़ना मिगी आंदा निं।" डाक्टर आखन लगा, "कैसा स्यापा बनेआ ऐ, जे तुगी लिखियै दिन्ना, तुगी पढ़ना नेईं आंदा, ते तूं आखना मेरी याददाश्त कमजोर, मिगी घर जंदे चेता भुल्ली जाना। इक कम्म कर, तूं खिचड़ी खिचड़ी बोलदा जा।" ऐसी गड्डी गल्ल बनी, जंदा जा ते बोलदा जा, आखदा, "खिचड़ी, खिचड़ी, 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 खिचड़ी" करदा जा ते चलदा जा। मेरे जनेहा कोई बंदा लब्भेआ, उन्नै उसी बलाई लेआ, रकाई। आखन लगा, "पुत्तरा, क्या हाल ऐ?" "अहें ठीक ऐ।" "घर बार ठीक ऐ?" "खिचड़ी गेई भुल्ली।" जिसलै खिचड़ी भुल्ली गेई ते फिर पता चेता करदा, में केह् आखेआ? चेता आया करदा जा, "खा चिड़ी, खा चिड़ी, खा चिड़ी, खा चिड़ी।" खिचड़ी भुल्ली गेई ते "खा चिड़ी, खा चिड़ी" करदा जा। जिसलै "खा चिड़ी, खा चिड़ी" करदा जा, अग्गें दिक्खेआ, कुसै ने इ'यां दाने खलारे दे ते कोई बंदा राखी बैठे दा चिड़ियें दी, भला चिड़ियां जेह्ड़ियां दाने खाई ओड़दा, ओह्दे कोचियै कुर्सी डाहियै बेही गेआ। ओह्दे कोचियै लगा आखना, "खा चिड़ी, खा, खा चिड़ी, खा।" बंदा पेआ आखा, "सत्यानाश जा तेरा, में सवेरे दियां चिड़ियां डुआरा करना ते तूं आखा दा खा चिड़ी।" अहीं कि'यां निं आखदे, अहीं केह् आखदे? अहीं आखदे, "उड्ड फुट जाओ, में डुआरा ना।" ते केह् आखदे? "उड्ड फुट जाओ, उड्ड फुट जाओ।" इ'यां आख, जंदा जा ते करदा जा, आखदा, "उड्ड फुट जाओ, उड्ड फुट जाओ।" अग्गें कुतै पुज्जेआ, दिक्खेआ शिकारियें खड़म्बे लाए दे तित्तर फड़ने वास्तै। तित्तर फड़ने वास्तै शिकारियें खड़म्बे लाए दे हे, उं'दे कोल जाइयै बेही गेआ। आखदा, "उड्ड फुट जाओ, उड्ड फुट जाओ।" आखन लगा, "तेरा जा सत्यानाश, अस सवेरे दे तित्तर फड़ा करा करने, खड़म्बे लाए दे, ते तूं आखना उड्ड फुट जाओ। ठीक निं आखदे, अहीं केह् आखदे?" आखदा, "आई जाओ ते फसी जाओ, आई जाओ ते फसी जाओ।" इ'यां बोलदा, जंदा जा ते करदा जा, आखदा, "आई जाओ ते फसी जाओ, आई जाओ ते फसी जाओ।" अग्गें दिक्खेआ, उस पिंड चोर हन, चोरी करदे। त्रै त्रै चार चार फेरे लाई ओड़े ते उं'दे कोल जाइयै लगा आखन, आखदा, "आई जाओ ते फसी जाओ, आई जाओ ते फसी जाओ।" आखन लगा, "सानूं फसाना, इ'यां निं बोलदे, अहीं केह् आखदे?" आखना, "इक फेरा लेई जाओ, दूआ छोड़ी जाओ, इक फेरा लेई जाओ, दूआ छोड़ी जाओ।" जंदा जा ते करदा जा, आखदा, "इक फेरा लेई जाओ, दूआ छोड़ी जाओ।" त्रिये पिंड दिक्खेआ, कुसै दा बुड्ढा हा मरे दा, उसी पेआ दे। जिसलै कुसै दा बुड्ढा मरे दा हा, उसी पेआ दे, ओह्दे कोल जाइयै लगी पेआ आखन, जोरा जोरा ते आखा दा, "इक फेरा लेई जाओ, दूआ छड्डी जाओ, इक फेरा लेई जाओ ते दूआ छड्डी जाओ।" लोक लगे आखन, "बड़ेआ, इ'यां निं आखदे ऐ।" दिक्खेआ, घोड़ी चढ़े दा बाजे बज्जा, जोरा जोरा ते लगी पेआ बोलन। आखन लगा, "रब्ब कुसै कन्नै ऐसा निं करै, रब्ब कुसै कन्नै ऐसा निं करै।" तेरा जा सत्यानाश, बड़ी मुश्कलें दे ब्याह। इ'यां निं आखदे, अहीं केह् आखदे? आखना, "एह् बधे फुल्लै, एह्दियां जड़ां लग्गन, एह्दियां जड़ां लग्गन, एह् बधे फुल्लै। एह्दियां जड़ां लग्गन, एह् बधे फुल्लै।" में मरी गेआ टकोरां दे दे, ते तूं आखा जड़ां लग्गन। इ'यां निं आखदे, केह् आखदे? आखन लगा, आखना, "एह्दियां जड़ां सुक्की जान, एह्दा रवै कक्ख निं। एह्दियां जड़ां सुक्की जान, एह्दा रवै कक्ख निं।" कुत्थै पुज्जे? चेता भुल्ली। उसी लग्गेआ आखन, ओह् बंदा आखदे, आखना एह्दा रवै कक्ख निं, एह् जड़ां सुक्की जान। बोलदा जा, बोलदा जा, चलदा जा। अग्गें दिक्खेआ कुसै ने भाई दा ठेका लेदा हा बूह्टे लाने दा, बूह्टे ला दा। ओह्दे कोल गेदा कक्ख, आखदा, "चल रवै कक्ख निं ते सारियां जढ़ां सुक्की। इद्धर रवै कक्ख निं ते सारियां जढ़ां सुक्की जान।" ओह् लगा आखन केह् आखदे, अहें केह् आखदे? आखना, इद्धर बी लाओ, इद्धर बी लाओ, सारे।